वा, वा, वा। पाणीरो दुष्काळ भाग जाय। हाव। बालाजी भिया। पाणीरो दुष्काळ। पिसारो भाग जाय। हाव। पण आब छोरी मळरी कोनी। मासीयो ध्यान दो एवढी। मार समजे कोनी? पर काई मिस्त्री छो। छोरी मळ्याळी कोनी, मारो मत गरबेर माई छोरी बचाव करतानी एक भजन छ। ध्यान देन सांभळो, आज आब सप्ताह निमित्त एक तमेन यूट्यूब पे दे जाऊं छूं। हाव। का की हमारा अमर भिया बाल छोरीर भजन गायो, ओर बदलेम केर छ। हाव। करन भजन कछ। हो। मत मार याडी गरबेरे माई। अरे नाही दुनिया दे घेर जाई। मत मार माता गरबेरे माई। तारे नाही दुनिया दे घेर जाई। मत मार याडी गरबेरे माई, तारे नाही दुनिया दे घेर जाई। आओ, मत मार माता गरबेरे माई, तारे नाही दुनिया दे घेर जाई। मत मार याडी गरबेरे माई, तारे नाही दुनिया दे घेर जाई। मारे वीरे मार मारा की बांधीवा। बोल भाई बोल। दवाळीरो दन याडी मेरा मांगीवा। बोल, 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 बोल। लक्ष्मी सोबी भये घरे माई। तारे नाही दुनिया दे घेर जाई। मत मार याडी गरबेरे माई, तारे नाही दुनिया दे घेर जाई। मारे वीरे लार मारा की बांधीवा। ए बोल भाई बोल। दवाळीरो दन याडी मेरा मांगीवा। अरे भाई। मा लक्ष्मी सोबी भये घरे माई। तारे नाही दुनिया दे घेर जाई। मत मार माता गरबेरे माई, तारे नाही दुनिया दे घेर जाई। उ छोरी केरी, याडी, मन गरबेर माई मार मत, मन विश्व देखे द, ऐ महाराष्ट्र देखे द, भारत देखे द, ऐ मनक्यारो सुख देखे द, ऐसा सुख 16 स्वर्गी नहीं। वा, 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 वा। मन गरबेर माई मार मत। मत मार। जना छोरी केरी छ। हा। मत मार याडी गरबेरे माई। तारे नाही दुनिया दे घेर जाई। मारे वीरे लार मारा की बांधीवा। अरे वारे। दवाळीरो दन याडी मेरा मांगीवा। अरे बापू। मा लक्ष्मी सोबी भये घरे माई। तारे नाही दुनिया दे घेर जाई। आपले धोळे सब कपडा केर जेब छ मामा? हमारे महाराज नाम काय? अभंग महाराज। हा, केर जेब छ? ये बेटी जको माता माऊली। वा, वा, वा। ये जर नरे बापणो भजन कर लिया काय आपण? हा? धोळे सब कपडा काढ मेली छ कोनी मामा ये? हाव। लक्ष्मीर अवतार छे। वा, वा। कोनी काई? हाव। कारण दुसऱ्या चरणी नेमका छ। हा। खटिकेन गावडी मालक वेजाचा। ओ भाई रे। मालके सामू देखन गावडी रोवाचा। आओ। जसी छोरी रोवरी ए गरबे माई। तारे नाही दुनिया दे घेर जाई। मत मार माता गरबेरे माई, तारे नाही दुनिया दे घेर जाई। खटिकेन गावडी मालक वेजाचा। ए वा भाई। मालके सामू देखन गावडी रोवाचा। वा भाई वा। जसी छोरी रोवरी ए गरबे माई। मत मार याडी गरबेरे माई, तारे नाही गावडी कंती गोमूत्र मळ, गावडी कंती गोबर मळ, दूध मळ, घी मळ, जामळ मळ, नुळी मळ। पुरी भाजी कंप्लीट। जणू गावडी मालकेर खटिकेर हातेम जर चली गी तो मालके सामू देखन रोज, मालक, म तार काई पाप कीदी, तार काई गुनो कीदी? मन दी पुळी खड नाकतो तो एकच पुळी नाक। एक पुळी म भाग जाय मारो, मन तार घरुंडा अंतविधी कर मार, अंत संस्कार कर तो म आशीर्वाद दे दियो। पण काई काई मनक्या दूध देर बंद हेगो तो गावडी खटिकेन वेस नाकस। वोज प्रमाण छोरी गरबेर माई रोरी जा, म तार काई गुनो कीदी, मन मत मार। हा। देखे तो दुनिया। छोरा सारू आपण फटेकडा बजावता। हा। अन छोरा जे टाइमेन मोटो हेजार बाद लातेती मारन याडी बापेन घरमेती बाहेर काढेवाळो छोरा सारू फटेकडा छ। हिस्सो मांगेवाळो छोरा ओर फटेकडा बजावछा, ओर पाचवी मनावछा, अन बारंबार रोयवाळ छोरी, दावा करत छोरी, तेरावा करत छोरी, मातो कराय छोरी तयार छ। अन वो छोरीन हम आज माररे छा, तो इकतरी आज दुष्काळ पडगो, छोरी मळ्याळ कोनी। छोरी मळ्याळ कोनी करे मंडपे के जाऊं जो आज। हाव। कारण तिसऱ्या चरणेम कछ। हा। केरी दारी बा बोडी बण जायवा। केरी दारी बा याडी रे जायवा। जशी सामगा जलमी एक लागे बाई। मातारा याडी गार रे। केरी दारी बा बोडी बा जायवा। केरी दारी बा याडी रे जायवा। जशी सामगा जलमी एक लागे बाई। मातारा याडी गरबे रे। सामका याडी जर मर जाती तो नाम ओ उमरी गडेर माई धाम बनतो कोनी भिया। मीराबाई जर मर जाती गरबेर माई तो मीरार नाम पोतीर माई रेतो कोनी। बदनामी हेगी काई वेगो, हरी सोबतेम नाम रेगो। हरी सोबतेम शिको लागो मीराबाई। कहा, नारी नारी मत कहो, नारी है दर्दों की खान। वाह, वाह, वाह। उसके पेट पैदा हुए राम, लखन, हनुमान। वाह, वाह, वाह। होरी गई। हाव। या तमार माई खण शक्ती मोठ छ। हाव। का बोलरी छो माशी नुन गबे सरवण? मिटकीर जलमेम जाय तर मिटकीर। खरी गई। खरं संत केला का? गरबेर माई मत मारो, गरबेर माई मत। सामका याडी तमार सरीक छेती काई? हा? खरं संत केला का? हो। छोरी मारो मत, सामका याडी धाम बणा की धाम। करन चार कडवार भजन लुचू, सामका याडी। तुका पवारेरी मधु नायकेरी गुणवान बोडी छा। भक्ती रे तोरे बा। लवारी रो दूध उगाडी छा। तुका पवारेरी पंढरपुरेन दिंडी ले जावाचा, पैठणेन दिंडी। तीन दाड नंगारा भजन वच पैठण। आपण स्वतः दिंडी रेच। सेवा भायान आडेर लागे रथ बंधाना जा, ओतही जावाचा दिंडी। तो हरि गुण गावत नाचूंगी मैं, हरि गुण गावत नाचूंगी। भंडारेप नाचेरो। आई भंडारो आनंद छ। पण लोक तेरी बी नाचच। तेरी करे नाचणो कोनी। आई जागा नाचेर छ। हो। कारण संत केलाग। हो, छोरी गुणवान। हो। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच्या घरी वाटे देवा. वा, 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 वा। कन्या जर जन्मेन आई तो याडी बापेन धन्यता मळच। हो। हमारे अमर भिया जन्मेन आयो, बालाजी मामान धन्यता मळो। अमर भिया केरो छ, केर नाम निकळे? बापेरो। बालाजी मामार छ, बालाजी महाराजेर छ। बेटा जर सात्विक जर जन्मो तो बापेर नाम बढच। सेवालाल महाराज जन्मेन आयो, भीमा नायकेन मान। वसंतराव नाईक जन्मेन आयो, केन मान? फुलसिंग नाईकेन मान। बापे कंती, बेटा कंती बापेन दर्जा मळच। अन बेटा जर चोट्टा जर निकळ्या तो? येनून सदा मान कतरी मळच याडी तमेन? मालके कंती। हा? मालक जर महाराज वेगो तो येनून काई कच? येनून काई कच रे? महाराजणी कच। महाराज वेगो तो? महाराजणी। नायक वेगो तो? नायकणी। तीन वेळा। कारभारी वेगो तो? कारभारणी। पिदाड्या वेगो तो? पिदाणी। महाराज तीन वेळा पुरी खातो। कोनी काय? हा? काई खातो? तीन वेळा पुरी खाणं काय? पुडी खारोच न पुरी खारोच। पुरी भाई तीन वेळा। व्यसनेन तो दमच छे भाई। हा मग, काई काई कहते दारू, दारू छोड मत। तांडरीन छोड देऊ पण दारू छोडू को। हा। हो, व्यसने राडी पडगे व्यसने, व्यसने। विषयावडी भुलला जीव, त्याचे कोण करील कीव। दारू, गुटखा, मटका, तमाकू हे छोड दो मायवा। घातक छ घातक। हो। कारण संत केलाग। हो, सामगा याडी गुणवान। तुका म्हणे गुण चंदनाची अंगी, तैसे तुम्ही जगी संतजन। चंदने सरीक सामगा याडी सुगंध सुगंध। कोनी काई? हाव। कारण सेवा भायावन वळको कत, कत वळको? डेरामा। तुका पवारेरी। समजा याडी। जे टाइमेन गरीबेर छोरी धुंड नाकरीन सेवालाल महाराज पालेम बेटो। वा, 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 वा। जो रंजले गांजले त्यासी म्हणावे आपुले, तोची साधू ओळखावा, देव तोची जाणावा, ओळखिला हरी अन धन्य तो संसारी, मोक्षेसी घरी सिद्धी सहित। सज्जन हो, सेवालाल महाराज वळख लिदो की सामका याडी कन गुण छ, पण कना वळखो? ये 10-5 छोरी जकोण एके बाजून छ न एकच सामका एक बाजून छ, वन आये देनी। अब गरीबेर कतरा मर्यादा वत जावच मनक्या। श्रीमंतेर कतरा मर जावच, वत मनक्या बना पूछेर जावच। अन गरीबेर मनक्या मर जावच, वत कोई हनुच रीतो बु। सामका याडी जे टाइमेन धुंड नाकरी ती पालेम बेटो बेटो सेवालाल महाराज काई दिटो? हो। सामका याडी रे बागेरे माई। बागेरे माई ऊ पद्म झाडा को। वा भाई। मोती वाळो वोन भारी वाळा को छा। सेवालाल महाराज की। वा, वा। पगेर माई पद्म झळको, छोरी तो गुणवान छ क लागो। काळ छ। हो। मनक्या काळ रेणो। मनक्या काळो रेणो पण गुणेन रेणो। बाई बाई जोगण पाणी पेना हा, वावडी जावती त्या बालाजी महाराज। पाणी भरे आंगड्या पेना, वावडी हापसा। पण ओनून बोलेर सवर। बोलेर सवर। पाणी भरेर छोड द। अन वाट देख कोई आवच काई बाई लारती। गप्पा मारे सरू। पहिल बाई चलेगी, पाणी भरेर छोड दिदी, दुसर बाईर वाट देख री। कस तारू गप्पा मारे सरू। भांडा पडे हेरे, अन आवगी दुसर बाई, उई भांडा मेल दिदी, लागी नूर गप्पा। अब ये तो देवे धर्मेर गप्पा चाटणो काई। पहिल बाई के लागी नी, गमला बाई। काई वेगो? कमला। मारो मालक घणो रूपवान छे। काई वायावाळ बाई लारी वन काई चाटाळे ती काई। वन पुसरी ती काई। मारो मालक घणो रूपवान छे। ऊ काई कस दुसर। नी पेमला, मारो मालक तो बलवान छे कला, पटक नाकस कला के नी। तीसर बाई I. पहिल बाई कच मार मालक रूपवान छ, दुसर बाई कच मार मालक बलवान छ, तीसर बाई कच मार मालक धनवान छ कला, चल कुडीन पाणी पराय निकला के नी। धनवान छ। चौथ बाई I. पहिल बाई कच मार मालक लागो रूपवान छ, दुसर बाई कच मार मालक बलवान छ, तीसर बाई कच मार मालक धनवान छ, अन चौथ बाई के लागी मारो मालक लागो घरे माई गुणवान छ। तुका म्हणे गुण चंदनाची अंगी। चंदन सुगंध देन चल जाव। सेवा भाया सुगंध देन चले वो। कोल्या कती लागो तो काळो लगान चल जाय। कोनी के? जू कोनी। पण चंदन सुगंध देन चल जाव, आपले सार कोई तरी रोई चाय। माय बाप। कतरा दन जगोन किंमत छ, पण कसो जगोन किंमत छ। काई काई सप्ताह दान देनी कंदोरी तुटेलो खान चल जावस। यादच दान कोनी के? याद देते जाओ गरीबेन। शेअर करताच हो। हो। कारण बस जगद्गुरु सेवालाल महाराज के लागो, बुधु भ्या, एक बात कुजू सांभळ के लागो। काई? सेवा भाया केरो बधु भाईना। सांभळ भाई मारी वातेना। सामकान बोडी करणू लागछ। बोडी करणु लागो सामगा छोडीना। वा, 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 वा। दोईरी जोडी भारी शोभेवाळी छ। जय हो। कदी तप किदी? जप किदी? कोनी। नी याडियो। सत्यवागी अन मालकेर सेवा किदी। तम करो छो मालकेर सेवा? करो बेन, एकांदी उचा उठल्या उठल्या पग कोई पडस काई? एकांदी तरी। बा, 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 बा। खरेदी, खरेदी जर परत देणं तोच करो नी। अरे रे रे, एक दररोज पडो याडियो। हाव याडी पडस कस। कोनी काई? स्वामी काज गुरु भक्ती पितृ वचन सेवापती। स्वामी काज गुरु भक्ती पितृ वचन सेवापती, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा। याडियो। स्वामी काज गुरु भक्ती। शिष्य जर गुरुर सेवा किदो तो भगवानेर सेवा वेगी। बेटा जर बापेर वात मानतो होणो तो भगवानेर सेवा वेगी। अन पती मालके शिवाय जर कुणसी काम न करते होणो तो भगवानेर सेवा वेगी। आज एक वात छ, ये मुंडेती सत्य जर बोले तो भजन करेर गरज छेनी, मठ अधिकारी हेर गरज छेनी, जटार काढेर गरज छेनी। छेनी, छेनी। सत्य बोल मुखे, दुखे अनेकांचे दुखे, हीच विष्णूची महापूजा। सत्य जर बोले अन जे दुखेर माई जर सहभागी वेगे अन सत्य जर बोले तो भगवानेर पूजा वेगी। तम क्यो महाराज पा शेवटन काई फळ छ? निशाचे बळ, तुका म्हणे तेची फळ। माय बापा हो, बस हाईच भक्ती छ। ज्याचा शुद्ध भाव त्याला दुरी नाही देव। हाव। हम भजन लेरे छ म्हणजे हमार कन घणो ज्ञान छ, हमेन देव मळे गए, तम आछे हमार। बेस। तम आछे। वा। तम घणे निर्मळ गंगार पाणी छो तम। तम सागर छो सागर। हम जर वो तितीन हणो, हम वो जर तत्वेन हणो, बोले जैसा चाले त्याची वंदावे पाऊले, निस्ता केतेज हणो, तो काई उपयोग छेनी। नामा म्हणे केशव राजा, केला नेम चालवी माझा। नेमेन जर महाराज जर चालतो हणो, ओकन ज्ञान रो किंवा मत रो, वो भगवान ओर लार छ। तो सामका याडी, ओ बदु भिया सामळगो, जेतालालेन ती सामकार सगाई करनाको। अन सामका काई सेवा किदी या? केर सेवा किदी, पतीरच किदी नी। हा? पछ तमे करो, कर्यो? उठल्या उठल्या पगू पडले। हा? समाळो असो एक व्रत छ, घर परिवार तारो तीर्थ छ। समाळ बाई एक व्रत छ। समाळ याडी एक व्रत। घर परिवार एक तीर्थ। ओ समाळ बाया। समाळ याडी एक व्रत। घर परिवार एक तीर्थ। समाळ याडी एक व्रत छ। घर परिवार तारो तीर्थ छ। काई करिया हम व्रत करन? व्रत न करावे, शरीरा न पिडावे। व्रत करन शरीरेन मत पिडावे केलावायची। काई करे उपास पकडन? हा? पण असे उपास पकडो, तमाकूर पकडलो। तमाकूर उपास पकड लेणो, बीडीर पकड लेणो, कोई माता भेने मार तमाकू बिसरी घस लेणो, वर उपास पकड लेणो। का घसो कोण सार दाडा? दारू उपास पकडणो, बीडीर पकडणो, काई काई संडास करतो करतो बीडी पियोस। आंगाई चालून लाराई चालू। हे काई निनोदेर वात छी, तमार हितेर वात छी। माय बापा, यदि घात छ तमेना, कोनी काई? समाळ असो एक व्रत छ, घर परिवार तारो तीर्थ। पण तीर्थ बण्यान काई लागेच, काई? लागे। समाळ असो एक व्रत छ। प्रेमा देणु, याडी प्रेमा देणु। बोल भाई बोल। बाल बच्चान संस्कार देणु। ए वो मत मारो स्वार्थ छ। ए प्रेमा देणु, माता प्रेमा देणु। ए बोल भाई बोल। बाल बच्चान संस्कार देणु। ओ माता स्वार्थ छ। माया सोयका। घरेर सूत्र माता तार हातेम छ। ई बाप चार दरवाजा हिंडेवाळो छ, सारी घरेन पोसेवाळो छ, पण तार हातेर माई सूत्र या, तू एकच दरवाजा आड छी, पण हाई बेटो जको चार दरवाजा आड हिंडच, पण घरेर सूत्र तार हातेर माई। हो। प्रेम देणु, प्रेम लेणु, बाल बच्चान संस्कार लगाणो, ओमज तुम्हारो स्वार्थ छ, घर परिवार तुम्हारो तीर्थ छ। तीर्थ छ। वा, वा, वा। कच तीर्थ? पत्नी आणि पतीर जर न जमत होणं तो वो घर स्मशानभूमी छ। हो। कारण संत केलाग, समाळ असो एक व्रत छ। जय हो। पती देवेर केळे माग जाणू। ये मुंडेती मीठो बोलणू। ओ माझा माता भालो छ। समाळ असो एक। पती देवेर केळे माग जाणू। ये मुंडेती मीठो बोलणू। अरे भाई। ओ माझा तमारो स्वार्थ छ। समाळ असो एक। पतिव्रता जैसा भरतार प्रमाण, आम्हा नारायण तैसा परी। हो। लोभीवंत मनक्यान धन आवडच। सर्व भावे लोभ आवडे हे धन। पण मनक्या आवड कोनी? लोभीवंत मनक्यान, पिसावाळेन धनच आवडीये। पतिव्रतान ओर मालकच आवडीये। वा, वा। पतिव्रता जैसा भरतार प्रमाण। वा, वा। आम्हा नारायणा तैसा परी। वाय बापा हो। मालकेती मीठो दाग बोलणो। मीठो दाग बोल, मीठो दाग। मर जा, काहीच मत करो। घुंगटो काढा रोज। काय उपयोग? गाडी गेली निघून, हात केला मागून। मग एक दिन कार्यक्रम करो। हमारे माल महाराज श्री वळकी रतो महाराज। बाई मको, महाराज कत गेच? काई केरो म्हणू? नामदेव महाराज, आओ, आओ, चाय पिओ, बेसो। म फोन करू छु, किंवा तम फोन करो, अब आये 5 मिनिटेर माय। तम बेसो। बेसो, बेसो। आओ, चाय पिओ। मग लागो, महाराज कत गेलो बाई? काई केणो बाई? महाराज काई केस के लागो, ऊ घर घर सुंगरो होणो के लागो। तारो सत्यानाश जा तारो। हानु कच बाई, हानु बोलणो न या, काय केरो छु ना? पती देव छु। पती देव छु। हाव। पतिव्रता त्याची देवावरी सता। वो देवे सदेतीच बोलेरो। कारण घरे मा रेणु समाधान। ए हाय। उडतो आव नारायण। शाबास। नी तो भिया हाई वेरत छ। अरे मारेलू समाधान। उडतो आव नारायण। ओ माझा तमारो स्वार्थ। समाया सोयेगा। चित्ती असू द्यावे समाधान। वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे। आपण जर मुंडेती काही बोल्या तो भोगून लागिये। आपण जर अब एक मजली जर बंगला बांधना के तो वतराम समाधान हेनो तो दुःख छेनी, पण गच काढना का जाऊच। बांधीची की न बांधीची, वर तारो जर बिस्मला हेगत काही करायची। जू चित्ती असू द्यावे समाधान। हो, घरेम रेणू समाधानेती, पच तो धुनतो आवच नारायण। ठायीचा बैसोनी करा एक चित्त। कोनी काही? आंबा जर पागो तो मिठू जावच काही बलायनोन। मिठू वन धुनतो आवच, जसो आपण पाक जाणू घरेम या। भ्याव। पिकलिया शेंदे कडूपण गेले। काकडी माईन पाकस अन सुगंध दस। आपण भारती पाकाचा आंगड्या, पण माईती पाकोनी। चायन उकळी केवढी आवाज उकळी? हा? चायन उकळी। चायन उकळी, टिपी आवत नी, टिपी आवत। सुधा का? चायन उकळी, टिपी आवत नी। नी आडियो। भ्या, चायन उकळी। माईन आवच, माईन। माईती आवच नी? अरे, पण माईती केलं ना। हा, रीस केवढी आवच, रीस? वा, वा। एवढी लगून दादा खाय दे। रीस केवढी आवच? माईती। बरोबर? चायन उकळी? माईती। माईती आवच। कोनी काही? हो नी। मन क्या भारती मरच का माईती? मरच को। हा? बाई केन, बरोबर, बरोबर। माईतीच मरच नी, भारती थोडा मरच। हा? हा, माईरो चलेगो म्हणजे मरगो नी। बोका मेर बोका चलेगो। हा। पच, हो, माईती उकळ जाऊन लागायचं म्हणे क्या। को? हो। संत केला ग। हो। साधू संतेर परमाण छ मेरे सज्जनो। की भगवानेर नामेर जर तमे जर सारासार विचार करा, उठा उठीन नाम धरा कंठी विठोबाचे। कोनी काही? हो। पच वो नामेर उकळी तमेन आई चाय। करन मेरे सज्जनो, भगवानेरो भजन करा, काय की नरदेह बोलता बोलता चले जाय, काही कामेर छेचा। कोनी काही? हा, साधू संत केला ग। हो, ओ भगवानेन राधा कृष्णा, राधा बलाई, ए काना, मार घर तो नाणू लागे रे, मन करमरो कोनी कलागो। करन ओ कु बलाई कु। बलाई। कानोडा मारे घर आणू लागो तोन रे। कानोडा मारे घर आणू लागो तोन रे। कानोडा मारे घर आणू लागो तोन रे। ए कानोडा मारे घर आणू लागो तोन रे। ए कानोडा मारे घर आणू लागो तोन रे। अरे भाई। कानोडा मारे घर आणू लागो तोन रे। मारे घर आणू लागो तोन रे। ए कानोडा मारे घर आणू लागो तोन रे। कानोडा यादी गली सारी धुंडी आई रे। अरे वा। कानोडा यादी गली सारी धुंडी आई रे। यादी गली सारी धुंडी आई रे। ए कानोडा यादी गली सारी धुंडी आई रे। कानोडा यादी गली सारी धेगी आई रे। कानोडा यादी गली सारी धुंडी आई रे। कानोडा यादी गली सारी धुंडी आई रे। ए कानोडा यादी गली कोनी पीदी रे। कानोडा छूटो पसारो छोड़ी आई रे। कानोडा छूटो पसारो छोड़ी आई रे। ए कानोडा तारे नांदे मा भूली आई रे। कानोडा तारे नांदे मा भूली आई रे। ए कानोडा मारे घर तोन आणू लागो रे। ए कानोडा मारे घर तोन आणू लागो रे। हो, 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 हो। वो भगवानेरो छंद लागो। केना राधाना घरेर वाट भुलागी। हरिने माझे हरिले चित्त, आता कैसी जाऊ घरा, नोव्हेंबर लौकिक। हो, आता कैसी जाऊ, हरिने माझे हरिले चित्त, भारवीत विसरले, आता कैसी जाऊ घरा। घरेर वाट भुला, केर नांदेम? ओ भगवानेर मुरलीर नांदे। हाव। विसर पडगो, विसर। देहभान। देहभान विसरले जया झाली थोर। हा। काई भगवानेर नांदेरो विसर पड जायचा, विसर। हाव। इदुर काकार घर भगवान परमात्मा कन्हैया भगवान जेवण करेन आयो। इदुर काकी देखली ती कपडा छीचा। हाव। डिले पर कपडा छीचा। नानीर माई आंगोळी कररी, भगवान देन देख लीधी। कपडा सदा विसर पडगो भगवानेन देखते खमत। हानोज धाटी माई जातानी केळा लाई, खोक भगवान करेन के लागी। छोडका वोनक देरी न गाबा माईर खरी। हाव। अतरा विसर। अतरा भक्ती। अतरा छंद लागून आगच। कतरा? कन्हैया लागला तुझा रे छंद मला। कन्हैया लागला तुझा रे छंद मला। लागला तुझा रे छंद मला। कन्हैया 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 लागला तुला रे छंद मला। कन्हैया लागला तुला रे छंद मला। कन्हैया लागला तुझा रे छंद मला। कन्हैया लागला तुझा रे छंद मला। कन्हैया लागला तुला रे छंद मला। कन्हैया लागला तुला रे छंद मला। यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? हा। यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का, कन्हैया? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? हा भाई, ए बोल, बोल। अरे ढोलकी। यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? तुला रे छंद मला, कन्हैया लागला, तुला रे छंद मला, कन्हैया लागला, तुला रे छंद मला। मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? अरे भाई। हो, अशे प्रकारेती भगवानेर छंद लागणो। एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्ण नादा, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. असे भगवानेर परमात्मार नामेरो छंद लागी छ। जीवन असो जगणो, कामामध्ये कामा काही म्हणा राम राम, कोनी काई? भगवानेरो छंद लागी चाय, आनंद लेई चाय। तो एकला मारा विचार छ। सेवेन एकला मंगलवाणीती भगवानेरो भजन करणो। कारण मार माता हेनुन विनंती छ, याडियो, घालो ती मारो शेक, मांडी घालो नी। याडी, का मानेस नी तू? हमारी इदु का फार्म भररी छी? हा, सेवे। कुचरपणे लिदे। देखो, 3 वर्ष लॉकडाऊन माई कोई मरगे, रथी महारथी चले गे, आपण बचगे छा। भगवानेर नाम गायन सांभळेन काई भाग्यवान छा आपण, काई भरोसो छेनी। ई जीवनेरो काई भरोसो छेनी। कारण साधू संत तमेन हमेन उपदेश करच, कोनी काई? आता तरी पुढे ह्याची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एकविध. भगवानेरो हित ई जागेर ऊपर छ। हित ते करावे देवाचे चिंतन। हो। अन चिंतनेती काळ सरस, चिंतने काळ सार। सज्जन माय बाप हो। एकला मंगलवाणीती भगवानेरो भजन करा। कहा की जेणेकरून संत केलागे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? किंवा कहत कबीरा जाके मुख राम नहीं, मुँह में धूल पड़ी। जेर मुकेर माई राम छेनी, ओर मुकेर माई धूड पड जाओ। ईश्वरसिंग बापू केलागे। कोनी काई? हा, बस कान कसेन छ? ऐका तुम्ही कान माझ्या विठोबाचे गुण, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख। कोनी काई? हा, कारण साधू संत केलागे, विठ्ठल नामाची नाही गोडी, काळ हाणून तोंड फोडी। भगवानेर गोडी लागी चाय, लालचावले मन लागलीशी गोडी, तेणे जीवने ऐसे झाले। सज्जन, मंगलवाणीती भगवानेरो भजन करा। हे पुरुष आंगड्या, हा? पुरुष टाळी वजन मंगलवाणीती। करा ना। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। टाळी, टाळी, पुरुष। जय हो। वासुदेव नंदन गोपाला। वासुदेव नंदन गोपाला। गोपाला, नंदन गोपाला। गोपाला। जय हो। गवा चराने वाला, ओ मुरली बजाने वाला। गवा चराने वाला हो, मुरली बजाने वाला। जय हो। टाळी, टाळी, टाळी। गवा चराने वाला हो, माखन चुराने वाला। गवा चराने वाला हो, माखन चुराने वाला। गोपाल। भजन करो, भजन, भजन। आओ। याडियो, अब तम भजन करो, एकच मिनिट, हा। हा, तमार बेटा करतानी विन गई। हो। सेवालाल, सेवालाल, सामकी माता जेतालाल। थांबो, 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 थांबो। का कोनी लेरी तन्या? लढाई टाइम तो बाता बात पडती हो। कडची गमा जा, कडची। सेवालाल, सेवालाल, सामकी माता जेतालाल। याडिया, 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 थांब। हो, हो, हो। नामदेव जनाबाई। एके सोरीत ये या, ये या। वो तो वाया टाइम तो हानो। समदणेरो दसो तो चिकू वाळो कोर। खादो काई कोर, बोलो काई सोर लागच महाराज वत। बना नंगारारो, बना थाळीरो। एक आवाजेती बोलो, बोलो। एक आवाजेती। हाँ, जोर से। नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, टाळी काई वाजत नाही। येडी गरबाटी घालो चार, चार, चार। एक जो कोण सेवा हमारे संत, हमारे हरिभक्त परायण संजय महाराज, खरोखर माऊली, तमार दर्शन हेगो मार भाग्य छ। हमारे पीर बल्लीरो पुजारी संजय भाऊ महाराज, वसेज हमारे बालाजी महाराज, जेरो यूट्यूब छ, अमर बंजारा TV YouTube channel, अन खरोखर मार योगा होगो, म तमार बेटा सरीक छु, महाराज छेनी हन गई। अन एक भक्तिरो छंद लागू, हमारे गुरु हमेन वता दिने, हम खेकड मासळी पकड़ेवाळो, दारू प्याळे, गुटखा खाळे, पत्ता रम्याळे, पण आज तमार संतेर समोर मार गुरु मन यातलोक लियायो, मार याडी बापेर कृपा, तमार आशीर्वाद, हनुज हमारे अमर भियार हमार ऊपर ध्यान रिये, बालाजी भियार ध्यान रिये, पुन्हा हमार संजू भियार हमार ऊपर ध्यान रिये। तुम्ही संत माय बाप। अरे याडीन याडी हेतो आहे, बापेन बापच हेतो आहे, पण ये बेटे जेन जो कोण संत बी हेतो आवच अन बाप बी हेतो आवच। करतानी हेगी जो कोण सेवा बोलता बोलता शब्द रे शब्द चले गो तो माफी करो, आचो लेलो, भला मंद देनाको, म ओर दुरुस्त करियूं। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब।